गुड मॉर्निंग दोस्तों, नमस्ते, प्रणाम। त रउआ सभे कैसन बानी? सबके गोड़ छुके गोड़ लागत हइन। त आज फिर से सुबह के शुरुआत हम कैले बानी नए देसी अंदाज में। रउआ सभे देखी लो, शुरुआत हम कैले बानी सब्जी से। त गांव के असली स्वाद हटे। रउआ सभे एक बार हमरे तरीका से बना के खा के देखी लो। अगर जे बनावे के ना मन करे त हमरे हाथ के खाना खाए खातिर हमरे घरे आ जाइन लो। इहे हटे गाँव के असली स्वाद। गाँव के असली स्वाद सब्जी रउआ सभे देखी लो कितना अच्छा, कितना स्वादिष्ट बनैले बानी कि रउआ सभे थरिया चाटल त दूर के बाटे, अंगुली चाटत चाटत रउआ सभे अंगुली मत काट लेब लो। इतना स्वाद भरल सब्जी हम बनैले बानी। गाँव के स्वाद हटे। रउआ सभे एक बार जरूर ट्राई मारी लो और खा के चख के बताई लो जे कैसन बाटे। रउआ सभे देख सकत आइन लो ये कितना बारिश होताटे और चूल्ही के लगे हम खाना बनावत रहनी हा। आ भीज भीज के खाना बनैले बानी, लेकिन कहीं जे कोनो हम बना के लेके घर में चली अइनी हा। तो रउआ सभे देख सकत आइन लो कितना पानी होता और चूल्ही के लगे बहुत पानी लागल बाटे, बहुत पानी लागल बा। उतना पानी में खाना बनौनी है। आ देखी लो होदे धान हमारा रखाइल बा लकड़ी पर, ठीक ना। तो रउआ सभे देख सकत आइन लो कि पानी इतना, रात के इतना आंधी तूफान आइल बा, इतना आंधी तूफान आइल बा। रोलो से दिखाओ तने कि हमार सारा धान के बोरा भीज गए रहुआ, सारा भीज गए रहुआ धान के बोरा। और हे जी रहुआ ये सब देखत आइन लो जगह एजी है सारा है धान के बोरा रहुआ। 4 गो बोरा बाटे, 5 गो बोरा बा। तो सब देख सकते हैं, है ना से देखी लो हाई हाई 5 धान के बोरा यहाँ पे रहुआ। देखी लो यहाँ पे रहुआ। अभी देखी लो सारा साल उड़िया के गइल बाटे और देखी लो साड़ी उधिया के गइल बा, साल उधिया के गइल बा। इतना ज़्यादा आंधी तूफान रात के आइल बा ना, इतना ज़्यादा कि एकदम दिमाग खराब हो गइल बाटे कि बाप रे बाप। घर में ले धूप अथी धूरा झुक झुक जात रहुए आ बारिश कहत रहे जवाब ना तक कबो ना। और देखी लो का हालात भइल बाटे हमारी चूल्हा के। तो वह सब खुदे देख सकते हैं लोग। बहुत ज़्यादा आंधी तूफान आइल बाटे, बहुत ज़्यादा, ठीक ना। सासू माता घर में से पिसान लिया के उड़ियावत रही जंगला भइल कि कुछ धीरा हो जा। लोग कहेला कि पिसान धियाला से माने आंधी तूफान धीरा होला, तब वो धीरा होके नाम ना लेते रहुए। इतना के मोट दाढ़ी गिर गए रहुए। हमार बाबूजी गए रहे कटरेन हमार गिर गए, तो कटरेन सोच करे खतरा। इतना के मोट मैंने दाढ़ी टूट के गिरवे न कि तनी मुनी ना हटा रही थी, तो डाँडे पर गिरा रही, डाँडे टूटा रही। इतना मोटा वो दाढ़ी गिरल बा कटहर के। वजह से भाग के आइल मैंने बहुत सामान क्षति भइल बाटे। लोग इतना सामान क्षति भइल बा ना जे का कहल जा। काज में जे आनी पानी रहुआ कि कोनो दूत रहुआ, हमके तो लागत जे कोनो दूते चल रहुआ का दुनी के जानी लो। आ माने बहुत सामान नुकसान रात के भइल बाटे। बहुत लोग के घरे तो रात में खाना भी नहीं के बनल, बहुत लोग के घरे रात में खाना नहीं के बनल, उपास। तो हमनियों के घरे मान ली कि बहुत रात के खाना बनवे, मोबाइल चार्जे ना रहुआ। आ मोबाइल में देले रहुए कि 4 बजे से 10 बजे तक ले आंधी तूफान बाटे, लेकिन फिर भी हम उतना ध्यान ना देंगे। तो खाना हमने घर बनल ना रही तो मोबाइलो चार्ज ना रहुए। केहू के 3 गो मोबाइल घर में बाटे, केहू के मोबाइल चार्ज ना रहुआ। तो कितना गजन से हम खाना बनाई, कितना गजन से जे खाना ना बनौले रहती तो सब लोग उपास ही सुता रही। लेकिन गांव में बाकी बहुत लोग के घरे खाना नहीं के बनल, बहुत लोग के घरे यहीं सुत गइल बानी लोग। उ खुलते ना रहुए आने तूफान। वही में एक जना के घर तिलक रह गया। वो बेचारा के टेंट समियाना सारा उड़िया के खेत में गइल बाटे। उहों के तिलक काज न चढ़ुए कि ना चढ़ुए, लेकिन बड़ी रात ले माने आंधी तूफान रहुए। और बहुत ज़्यादा गजन रात के भइल बाटे। रोलो से का कहें कि ऐसा आंधी तूफान भगवान कबो भेजबे मत करस, ठीक ना। तो ये आंधी ना रहुए, दूध चल के आए रहुए। आंधी तूफान इंगा थोड़ी आवेला जान लो। इहो तो नहीं के लोग कहेला जे जाना साल आम आवेला तना साल आंधी तूफान आवेला, तो सो तो आमो नहीं के आयल। तो आंधी तूफान कहाँ से इतना आयल बाटे बताई लो जानी लो। तो अब देखी लो हमारा अंगना पे एकदम उदामा उदामा हो गइल बाटे, पूरा उदामा हो गइल बा। पूरा आनी पानी में सब उड़िया गइल बाटे। तो सब देखते पानी है सब उड़िया गइल बा। है देखी लो, है साल उल हटे, है साल हटे, साड़ी है, सब उड़िया उड़िया के कहाँ कहाँ सामान गइल बाटे कोनो ठिकाना नहीं, ठीक बा। कोनो ठिकाना नहीं के जे कहाँ कहाँ उड़िया के कौन कौन चीज़ गइल बाटे। रउआ सब देख सकत हैं लोग कि घर में कितना सारा कपड़ा हम फैलौले बनी बक्सा में से काढ़ के। एगो चीज़ भुलाई रहल हटे तो हम सारा बक्सा के सामान निकाल के बिगले बनी, कपड़ा लता, ठीक ना। तो सब इधर के उधर सामान हम फैलौले बनी। अब चल तनी हम सामान सरियावे। एगो बैग मिलल हटे है में, तो कहने के में सब साल स्वेटर जितना बा उतना हम रख देतनी। आ रोल से बताए तनी कि जैसे हम कम्बल रखले ना रहनी है, सब कम्बल यहीं ऊपरे रहल हटे। तो जहाँ के तहाँ बिगल फिरत रहला, तो सोचनी है कि आज कम्बल रखिए दिन। तो सारा कम्बल धो दिले बनी।
सारा कमल रखा गल बाटे, एमे कपड़ा लता अब सब ये कुल रखे के बाटे। चिरकुट मिरकुट जितना बोतना कोनो बढ़िया सामान नहीं बा हमरी घरे, ज़्यादा चिरकुट मिरकुट लइकन के कपड़ा लता कुल बाटे, ठीक ना। तो सब इधर उधर फेंकल रहत रहला, तो कहनी कि सब कपड़ा समेट के रख देतनी हम, फिर ठंडी में निकलाई। तब सब स्वेटर वगैरह बस सब यहीं में रख देतनी चपेट के। सब जैकेट हट, देख लो, ये सब जैकेट हट है। तो जैकेट पे में रख देता नहीं हेजिली में। कितना दिन से ये सब हम सप्लाई करते रही रखे खातिर, कितना दिन से तो टाइम ना मिलत रहा। ये सब लड़कन के स्वेटर है। भाई हटे तौली हमारे शादी में के देख लो, अभी नया के नया बाटे हमारे शादी में के नहवाना पर गए रहते हैं, कुछ करते तेंगे रख लगा। अब ये मैं कपड़ा धारी बहुत बड़ा बेग बाटे, तो बक्सा में डाल देता नहीं, डाल के रख देता नहीं। कपड़ा लता सब बक्सा में रख देनी, काहे से के भर घरे भई रहला। तब रख के जतन करके हम आ गई गैलरी में झाड़ू लेके। तो गैलरी में रउआ सबे देखा तनी कि पूरा भर ठेन भइल बाटे, झीली वगैरह बिगले बड़ा सन लइका। तो भर ठेन भइल बा, जल्दी जल्दी झाड़ू लगाओ तनी, काहे से कि अब हो गइल बाटे खाना बनावे के टाइम। ज़्यादा लेट हो जाई तो खाना बनावे खातिर भी 4 गो बात सुने के पड़ी। तब झाड़ू लग गई, अब आ गई चूहानी। तो चूल्ही के पास अपना आ गई, रउआ सबे देख सकत इन लोग कि हम आँच धरा दिले बानी। आज बनावे के बाद खाना में सब्जी भात, ठीक ना। तो सब्जी बनावे के बाद चना के आलू के सब्जी, और सब्जी भात बनावे के बाद आज दाल नहीं बना के, काहे से कि दाल खात खात एकदम बोर हो गइल बानी जा हमने के, लइको बोर हो गइल बड़ा सन। तो आज लइका कहला से मम्मी आज सब्जी भात बनावा। तो रउआ सबे देख सकत इन लोग कि तड़का लगा देनी। तड़का में जीरा मरचा काट के डाल देनी। हमारी घरे तो लहसुन प्याज पड़ेला ना, रउआ सबके मालूम बाटे कि लहसुन प्याज ना पड़ेला हमारी घरे, बहुत दिन से लहसुन प्याज ना पड़ेला। तो बिना लहसुन प्याज के हम सब्जी बनाओ तनी। रउआ सब देख सकते हैं फ़ौरन हमार जरगल ज़्यादा जरगल। अब इनमें डाल देनी टमाटर डाल देनी, भूजा तनी। ओकरी बाद से इनमें डाल देनी मसाला, हल्दी हटे, ओकरी बाद से डाले जीरा मरीच, माने सब मसाला पीसुआ हटे। पहले के लोग घर पे मसाला पीसत रहल हटे, लेकिन अब केहू पीसता, सब कोई सुखवार हो गइल बाटे। रउआ सब देखते हैं कि रेडीमेड के मसाला सब डाल देनी। अब तो रेडीमेड किन के आओ तो सब कुछ तैयारी पहले आवत हटे, पीसा वाला आवता बाजार से, तो पड़ता। तो रउआ सब देख सकता इन लोग। बाकी सबसे पहले देखी लो, पहले के लोग घर के मसाला पीस के सब्जी बनावत ना, तो ओकर स्वाद कुछ और रहला, ये तरह के स्वाद कुछ और बाटे, ठीक ना। तो रउआ सब देखी लो, मसाला भूज के हम पानी डाल देनी। अब एमे डालब चना भे के रखले रहनी है। तो रउआ सब देख सकते हैं कि चना भे के एकरा के उबाल के रखले रहनी है आलू के संगे, ठीक ना। तो बहुत सुंदर सब्जी, बिना लहसुन प्याज के भी सब्जी बहुत अच्छा होला, बहुत टेस्टी होला। तो रउआ सब देख लो, अब एमे डाल देतनी आलू। अब आलू के चला देतनी, अच्छा से मिक्स कर देतनी। रउआ सब देख लो, अभी देखते में ऐसा लागत है, तो बताइन लो खाए में कितना अच्छा लगी। बहुत अच्छा लगी ना खाए में। तो बिना लहसुन प्याज के ही सब्जी हटे, रउआ सब एक बार बना के और खा के ट्राई मार के देखी लो। अरे रउआ लोग तो अंगुली चाट के रह जाए लोग, खाए के तो दूर बटे अंगुली चाट के रह जाए लोग, आ चाटते के भके भके अंगुरियों काट ले लोग। इतना स्वादिष्ट सब्जी होला, मतलब बहुत टेस्टी होला बिना लहसुन प्याज के। तो हम
अब सब मरचा मसाला डाल देनी, अब ढक देता नहीं चल हमारा अधन दी गल बटे रवा सब देख सकते हैं लो। तब घर में जाता नहीं हम चावल लेके आवे, कहीं से कि घर में तो कोई बाना अभी सासू माँ नहीं कि सासू माँ रहे नहीं तो चूल्ही के पास बैठे रहे नहीं, तो हम सारा सामान ढो ढो घर में से लिया के अपन रख लेनी, इकट्ठा कर लेने। ओकरी बाद हम बैठ के बनाए नहीं, तो सासू माँ तो बानी ना चल गई बानी कहीं कोनो काम से चल गई बानी, कि हमके लागत है कि किसी चर्चा होता सही गाँव में, किसी चर्चा में चल गई बानी। तो हम चावल लिया के फटका ताने, आज तिलाई नहीं के झोंके के, कहीं से गाय लकड़ी लिया के दिले बनी लगा खतरा, तिलाई झोंके में तनी गजन होला, तो छोड़ छोड़ के आवे के पड़ला घर में सामान ले जाए खातिर, तब तक ले बूत जाला। तो ऐसे आमा गैठी देके गल बनी, लकड़ी देके गल बनी लगावे खातिर, तो खूब बढ़िया से आँच जोड़ दिले बनी और अपन उड़ बुड़ के हम काम कर लेता नहीं। चाउर देखी लो हमार चुना गए, कढ़ाई में सब्जी चावल झूल ले नहीं, देखी लो बोले में भी गबड़ा तनी, कहीं से कि सासू माँ ने तनी कुछ कुछ कहे लगन है तो ध्यान होने चल गए हटे। तो चावल धो लेहनी, धो के अब अधन में डाला तनी रवा सब देख सकते। आई हम खाए का बनावत तनी अपने लड्डू बाबू खातिर, तो लड्डू बाबू हमार खूब सुबह ही भूखा जलन, तो उनके खातिर हम बनावत तनी रवा सब देख सकते। इन लोग बहुत प्रेम भाव से हम बनावे नहीं उनका खातिर, ठीक ना। तो चावल डाल देने, देखी लो सासू माँ तिलाई लिया के रख ले बने, कि मतलब जब चूल्ही के पास बढ़ जाए तो तिलाई झोंक सकता नहीं, लेकिन तिलाई तो देखी लो जहाँ हम चूल्ही के पास चूल्ह बनैले बनी ना ईटा जौन सजले बनी, तो थोड़ा सी सजले बनी, बैठे में दिक्कत होला। तो जब बैठते बैठते आदमी थोड़ा से सावधानी से ना बैठी तो गिर भी सकी। तो रवा सब देख सकते इन लोग कि हम खूब बढ़िया बाँस लगा दिले बनी, सासू मलिया के बाँस दिले रहनी है चूल्ही के पास, तो आँच जोड़ दिले बनी, खाना बनता। और देखी लो हमारे सब्जी कितना बढ़िया डबकता, कितना अच्छा। देखी लो नमक हम ना डलनी है, नमक हम भूल करनी है डाले के, तो नमक हम बाद में डालनी है। देखी लो कितना अच्छा हमार सब्जी भइल बटे, ग्रेवी वाला भइल बा, रवा सब देख सकते इन लोग कितना सुंदर। तब तक ले हमार भात हो गई, तब माड़ पसा देता ने। तो केकरा केकरा माड़ पसंद हटे, के माड़ खानी लो कमेंट बॉक्स में ज़रूर बताई लो। हमने के तो माड़ खाई लेसन, माड़ पिए नहीं जा हमने के बहुत अच्छा लागेला। रवा 10 दिन माड़ पी के देखी देह एकदम गदरा जाई, ठीक ना। तब माड़ पसवा तनी थोड़ा सा माड़ निकलल बटे, और रवा सब आई लो जल्दी जल्दी तैयार रही लो थरिया ले लेके। और देख लो हम कितना अच्छा भात बनैले बनी। हम ज़्यादा फरहर भात ना बनाए नहीं, कहें से कि हमारे घर ज़्यादा फरहर भात ना खानी लो, भात मुलायम खानी लो, तो हम मुलायम बनावे नहीं, ना गीले रहेला ना फरहरे रहेला, अच्छा रहेला। हमार सब्जी भी हो गई, रवा सब देख सकते इन लोग की सब्जी भी बना के उतार लेने, और भात होइए गई। तब रवा सब आई लो जल्दी जल्दी, देर का ना बात के आई लो जल्दी जल्दी खाई लो। तो देखी लो लकड़ी भी रहला, तो लकड़ी बुता देनी है कि अनपरासो लकड़ी जरावला से का फ़ायदा बाटे, तो लकड़ी बुता के रख देनी है, लकड़ी शाम के लगाए। तो अब हम देखी लो बना लेनी खाएगा, रवा सबके दिखावत नहीं कि हमार खाएका बन के हो गल रेडी। अब उड़ास पुरास के लेके चलम घर में, काहे से कि एजा खाना ना निकालम, अब घर में ढो के लेके जाम, ओकरी बाद से निकालम खाएका सबके देम, तब रहो लो आई लो खाना खाई लो। तो देखी लो हम ढो के लेके चली आनी। रउआ सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट यह करतनी कि रउआ सबके हमार वीडियो अच्छा लगी तो रउआ सब चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर कर देव लो। अब एक बार ना हम बार बार यह बात के रिपीट करतनी कि रउआ सब वीडियो को फुल वॉच करें लो, रउआ सब वीडियो को फुल नहीं खिलो देखा, फुल देखें लो तो बहुत अच्छा अच्छा चीज़ मिली देखे के, ठीक ना। ये घर में हम केंगा रह तनी का कर तनी, खाना पानी बनावल रहल सहल सब कुछ रउआ सबके देखे के मिली। रउआ सब फुल वीडियो को वॉच करे लो, तब तो रउआ सब फुल वीडियो को वॉच करे लो, आधा अधूरा वीडियो मन देखे लो। और पूरा फुल वीडियो देखला से व्यू बनेला, आधा अधूरा वीडियो देखला से व्यू ना मिलेला। तो रउआ सबसे यही रिक्वेस्ट बा कि चैनल के सब्सक्राइब कर ली लो, लाइक कर ली लो, और अच्छा लगी तो शेयर भी कर ले लो। तो देखी लो रउआ सब खातिर तो हम खाएका निकाल के रेडी कर देनी आई लो। अब देर कामना बात के तब वीडियो बंद करता नहीं लंबा हो जाए, रउआ सब देखब ना, मिलब अगला वीडियो में, तब तक लिए बाय।